हा, जरी साडा तोडेवाळ हिया, जरी साडा तोडेवाळ हिया। हा वा। भगवानेरे चिंतनेरे माही। वा। नाम स्मरण करेरे माही। मात्र वम गुज ग्याचा केताळी भगवानेरो चिंतन हाक मारन करा, हाक मारन। करे। सेवालाल भगवान की की जय। भगवान की जय। लोभी वीरा। भाई। याडी चलेगी वीरा। चलेगी परमाला गेरे भाई। दुखेली भेन आये रा। रोती बेटी जया घरे भाई। याडी वीरा। भाई। याडी चलेगी वीरा। चलेगी परमाला गेरे भाई। तमारी भेने आये रा। बेटी जया घरे भाई। एक भेने पर भजन रेगो तो आपणो लार। हा। बोलते बोलते रेगे ते केताणी पुरो करेर छो भजनेन। वा, वा, वा। बे वीरेणा। हो। तमार पाच भेनेर याडी चलेगी, चलेगी, चलेगी। से मलकेम गी, कुणसे हंगी जय। केताणी काई काई भेनेरो इशारो। हा। भेनेरो इशारो काई काई। काई काई। जसो झाडे उपर। वा भाई, बोल, बोल। पिटी भांद जर माळो। पडन जाव पिटी माळो, हे जाव गाडो। बोला, बोला। असे हे गे रविया। भाई। चलेगी वीरा। चलेगी परमाला गेरे भाई। तमारी भेने आये रा। बेटी जया घरे भाई। हो, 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 हो। कारण ई केरो मतलब कारण कसारू र? कसेर? लार जे आपण बोलता बोलता हबंगेन काढे, हेची दान देगा देवा। तुझा विसर न व्हावा. तुझा विसर न व्हावा. वा। गुण गाहिने आवडी। हेची माझी सर्व जोडी। तारो गुण गाते रेवाळ छा। वा। तार नामेरो भजन करते रेवाळ छा। रेवाळ छा, रेवाळ छा। जसो सीता वनवासे माई जान सदा रामेन केन लगी। किये, किये। आपणो ससरो, मारो ससरो। हा। मारो ससरो। ससरो। वा। ए प्रभु राम। ऐ। तारो बाप। तार बाप। देशे माईती चलो गो, देशे माईती जा। चले गो। येर सारू आपणेन ओर विधी करेर छ, विधी जा। करे रो। मन राजा शिकागो धन्यान ए। मारो ससरो शिकागो मन ज्ञान या। राजा शिकागो न ज्ञान। ससरो शिकागो मन ज्ञान। राजा शिकागो मन ज्ञान। मारो ससरो शिकागो मन ज्ञान। मारो राजा शिकागो मन ज्ञान या। हा, वा, वा। मारो ससरो शिकागो मन मन ज्ञान या। ससरे सुद्धा काई ज्ञान रच म्हणा काई। रच, रच, रच। काई काई शिका जाच। आबेर ससर कोनी आंगाड रे हो। काई अब, काई ससर शिकाई नी। शिकाई नी, शिकाई। पण ससरो जर हेर नातो हेगो। हा भाई। तो बोडीन कुणसी तरी वात शिका जाणो। शिकाणो, शिकाणो। बाप जर हेरो नातो कळगो आपणेन, जे दाड आपणेन बेटी जलमगी। हा। वो दाड जर कळगे तो बेटीन काईतरी ज्ञान शिका जाणो। शिकाणो। हा। हा। सीता देवी। वा। वनवासेरे माई डगरगी छे। डगरगी। अन वनवासेम जान राजा दशरथेरे वाते ध्यान कर। अरे। एक राजेवान। ए हा। हानू कुकर लगीन जाजू? सोयनी, सोयनी। मन राठोडे पर भरोसो छे, देखो तो। का म्हणजे का कुजवा बादेम कुजू? हा। अब गम्मत हानू हे की? को? सीता। वा। ई वनवासेम केरी जको शब्द केरो छु तमेन। हा, वा। जे वेळेसेन सीतारी आंकीन दिटो तो दशरथ राजा। दिटो, दिटो। सीतारी खाली आंकीन दिटो तो। हा। अन देखन केतो, बेटा। ओ। तू के लागो मन एक वचन द्यायचं आहे। वा। काय गो मामा के लागो? कुणसो वचन? ससुरो छी तू। हा नी। अरे ससरेन जर वचन न देती तो केन दू मग? केन दू के? ऊ सीता कनती वचन लेतो तो। वा, वा। काय केतानी? कसेर? बेटा। हा। तार आंकीर माई। आंकीम। तार आंकीर माई मन काहीतरी दकावच। वा। सीता जागा कोनी भारी हानू। कोनी भारी। कचरो पडगो जेन हानू दिटी तो कचरो बळगो। हा। कचरो दिटी जेन दिटी को तो बळगो। बळगो, बळगो। जतरा मांद वस्तु ओन हानू आंकी लगाडन दिटी को तो बळगो। बळगो, बळगो। जना राजा दशरथ वळख लिदो तो की ये नजरेन मनक्या छ। हा। तो ये नजर जे पर जाने करून घाल दिए तो वो मनक्या बळ जाय। बळ जाय, बळ जाय। येतानी वो नजरे मारी दिशा काढणा के सारू दशरथ राजा। हा। वदाड वचन लेतो तो वरो। लिदो, लिदो। हा। हा। बेटा। हा। तार आंकीर माई ई चीज जे छ। छ, छ। तो वो चिरेजेन काढ ना, काढ जा। येन हमारो भाऊ भजन लिदो, खूब अच्छे प्रकारे त्या अभंग दिनो, काम क्रोधेन। हा। जिंके सारू मनक्यान। वा। एक भारुडे बी क्योच। क्योच, क्योच। काम क्रोध बखरे मारा। वा। हा, हनु। हा, कारण ये से जे भानगड छ आपण। छ, छ। तो फक्त काम क्रोधे पर छ। वा। आणि काम क्रोधेन जिंकणो ई फक्त साधुरो काम छ, बाकीरो काम छे। जतराई पिसा टक्का धन संपत्ती घर दार काई बी कमालो वरो छेनी। छेनी, छेनी। जिंकणूच लागच फक्त एक साधु मनक्या, साधु जन। मन हे। काई की सीता वजी? हा बा। वजी काई की सीता? काई, काई? बोला गो। कोनी? पती देवरा। मन सासरेरी ध्यान आवे। पती देवरा। मन सासरेरी ध्यान आवे। देव हो। मन सासरेरी ध्यान आवे। पतिदेव, आओ। मन ससरेर ध्यान आरी छ आज। आरी, आरी। अरे मन वचन लेलदो मारो। हाव। जे मारो काम क्रोध जे सकला को कारणा को। कारणा को। पण मारो ससरो डगरो के जे खबर लागी। हाव। जेर सारू मार ससरेरी यादी के लागो मने जगेर माई दे जायर छ जगे मा। दे। येन पत्नी कच रे। हाव, हाव। कती बी माचळीन, कती बोटीन, कती खालेत आणि किमी धाटी हिंडेवाळीन काई बोडी कती। आबेर काई पत्नी छे काई? हम बगर पत्नीर जागे। मग क्यों काई छे के? हो, पत्नी छे काई रे, केरो ना। मग केरो कोनी छे केन, अरे। छे केन केरो कोनी, तम केरो कोनी, हमारी केरो कोनी, काई केरो कोनी। कोनी, कोनी, कोनी। मग एक केरो जो सीता याडीर वात। हा वा। मार सीता याडी प्रभु रामेन केन लगी। काई के? प्रभु। हाव। हे पतिदेव। पतिदेव। मार ससरे याद आरी, याद आ। अरे। पतिदेव रा। पतिदेव हो। दोई जणा भळतानी जावा। भाई वा, भाई वा। सासरेरी दिगरिया मा। बोल भाई बोल। हा, हा। हानू केरी रा। देव हो। पति देवेन ज्ञान शिकाई मार सीता याडी। शिकाई, शिकाई। आणि भेटणूच गरजेर छ के लागो। हा। पण जाणूच गरजेर छ। छे, छे। ना राम प्रभु कच आपणेन अविद्यान जातू आईनी। हा। आपणेन होटो जातू आईनी। आईनी, आईनी। आपणे ससरेर इदी जे तोन करेरच छ। हा। मार बापेर इदी तोन करेरच छ। करेरच छ तो। तो आतच करा, आतच। करे। वो दाडर आपण सीता देवी। हा। आणि प्रभु राम। वा। ये दोई हेन जे विधी किदे। हो। जो को हमारो शिवाजी भाऊ आणि काई भाई नाम? देवीदास भाऊ। ये दोई जे वंदुर याडी विधी कररे छा। हा, हा। ई विधी 13 दाड़ेर विधी। प्रभु राम मारो वनवासेम कीधो, वनवासेम कीधो। करत असताना केरो छे। हा बा। करत असताना केरो छे। काय को? संत भेटी। ए भाऊ आवाज। अरे संतानी, संत भेटी, भाऊ आगाडे। संत भेटी भाऊ अवघड। हा। पण करुणा केली जग जेठी। ये पर सदा करुणा चाय। चाय, चाय। सदा केरतरी कृपा आशीर्वाद चाय। हा। सबरी छोरी हमार गुरुजी खूब काई बड़ी थाटरी वात क्यो। क्यो, क्यो? घणा आची वाते लागी। हा। तम एक एक जे आज शब्द दिने। हा। ई तम सामना भीमना करते तो अशी वाते निकळे वाली काई? निकळे नी। तू हेट म ऊप, तो अन वत लाटणा, अन वत काय को पोळी, चपाती अशी येवाळ रही। हं? हा। सांभळे वाळेर कानेन पाप। वा। म केरो तू बरेच युट्यूबेम देना कुछ। हा। तारी बी युट्यूबेम छोड बेटा। छोड दे। बरेच युट्यूबेम। रेकॉर्ड मध्ये आम्हाला। 20 वर्षेर हेट मुरळी नाचती ती। नाचती ती। जना वाग्या वंदुर सोबत की तुन तुन वजाते हेंडते ते। हा। नाचते ते। हा, हा। वो वाग्या है गेज नाचेवाळ। वाग्या, वाग्या। तू बी ग्यो एक बार भारती सोबत नाचेन। गोची का? छे वर। कधी को बोल मेळ दिटो चु मग। हा? छे वर। आते बाद बाई सोबत जत्रा नाचेवाळ छे वत्रा वाग्या। वाग्या, वाग्या। अन नाचेवाळी टोटल मुरळी। मुरळी, वा। भजन। भजन। संत भेटी भाऊ अवघड। वा, वा, वा। करुणा केली जग जेठी। अरे जेना देखतानी सूर सामरेन देखन एक कोळी जातेर छोरी छू, भिल समाजेर कचोन जनारो भाषा। हा। एक कोळीर छोरी छू। कोळीर छोरी। आणि ऊ छोरी कच। काय के? ये जनावरेन काटेपेक्षा जर येन वायात जर मन कितो तर जीव बन जाय केन डगर जाच। वा, वा, वा। हं? हा, वा। वनक मानी चाय। हा। का काई हेटन ऊपर केवाळेन मानी चाय? को अब देखो। ई आपण ठराव। वा। कारण आपण जर वो भाग्यम जर न गे, तो आपण जर वो विचारेम जर न गे, वो वाग्यारो काम जर न किदे, तो वो कसे ना? मुरली काई काम करेवाळी छे। केताणी मार सीता देवीन राम प्रभु क्यो सीते। ओय। सीते। सीता। आज जे आपणेन ई विधी करेल छे। वा, वा, वा। ये विधीन सामुगिरी काई लागच को तू मन क, तू मन जाऊ। के। काई काई चावच, कुणा कुणा लावच। बोल, बोल। राम सीतान खबर केरो छ रे आज। वा, वा। राम सीतान खबर केरो छ रे आज। काई काई चावच, काई काई लावच। राम सीतान खबर केरो छ रे आज। राम सीतान खबर केरो छ रे आज। ये सामुग्री काई काई चावच? हा। ये सामुग्री कुण कुण लावच? कुण कुण लावच? ई राम प्रभु केरोच। केरो, केरो। ते? हा। ई वात मन कळी कोनी। कोनी कळी। ई वात मन मालम छेनी। हा। ये वाते सारू म केरकन जाऊं, केरे घणा जाऊं। जाऊं। काई काई चावच। काई काई लावच। सीतान खबर केरो। राम सीतान खबर। सीता केरी छ मारे प्रभु रामेन। वा भाई वा, भाई वा। बोल, बोल। चला। सामुगिरी केवाळो छ रे तारे घणा। बोल भाई बोल। उफळ फुल जाणेली। रे काई काई चावच, काई काई लावच। पुरा मन सीता करत रे। सीता रामेना केरी। तारकनच छेनी। हा। तारकनच छेनी केवाळो। छे, छे। सीता के, हा। छेनी केवाळो। छ। ना, राम प्रभु चकित पडगो। हाव नी। राम प्रभु चकित एम ई पडगो। को? मारकन छ कुण? छ कुण के लागो? आता छाच आपण तीन। तीन अन आजी कुण सोच? आता छाच आपण तीन मनक्या। हा। लक्ष्मण चुको तो मारो काई कळेनी। काई कळेनी। हा? हा। म जे चुक लागो, मन कळेनी केन तोन पूछरो छू। हा, वा, वा। अन तू मन केरी तारेकन छ केताणी। हा। ईज मन कळो। कोनी। आ तेरो एक अभंग लगाडू छू, या अभंगे पर बेसरो छो कोनी, असे हो तू सांभाळ। हा। एक अभंग बसारू छू, बेसरो छो कोनी का? अन मारो काम संप, का टाइम हे की मार? या। म्हणजे मस्त थोडा बोले तो मन। 5 वाजता बोलतोय मन, काय तळमळ छे। हा नी। हो देख। पुरो। गॅरंटी छे, मग कतरी वेळा बोलू चुको गॅरंटी छे। पण तू खात्री लेलो मार। वा, वा। जर खात्री केल्यावर तो दाडो निकळ कोनी। निकळ गेला का? हा, वा। आपण जर पास किदो, वा, तो जातीवंत जाधवच छे केदरो। वा, वा। हा, वा। पुढच्या मुद्द्यावर आहे भजन? ये अभंगे पर। अभंगे। हा। आल्यानो संसारा। जा रे पंढरपुरा, आल्यानो संसारा, हे आल्यानो संसारा। जा रे पंढरपुरा। दिनाचा सोयरा। बोल भाई बोल। हा, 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 हा। दिनाचा सोयरा। पार लागो, आल्यानो संसारा, आल्यानो संसारा, जा रे पंढरपुरा। आल्यानो संसारा। जा रे पंढरपुरा। पंढरपुरा। पंढरीशी जा रे आल्यानो संसारा। अन दिनाचा सोयरा पांडुरंगा। वा। हा, हा। वचनी। हमार हम वडत्या वडत्या केले जाय। हा। ओ भाई भाई केले रे। हा। हा। जन्मेन जे आयचो। आयचो, आयचो। ये जन्मेन जे आयचो पंढरपुरेन जाओ। जाओ, जाओ। ई तुकाराम महाराज अभंगे द्वारे कच। हा। जू मार सीता केरी जरा मेन तारकनच छे नी। तारकनच। वोन पूछनी। पूछ। ना राम प्रभु कच। हा। पूछू केन के लागो ई वात, मारकन छ तो कोण? छ कोण? रामेन कळी कोनी ई वात। हाव ने। ई दशरथ राजा इदी करेर वात। हाव। प्रभु रामेन कळी कोनी। कोनी कळी। जना सीता रामेन समजान केरी छ। हाव। प्रभु। काय के? प्रभु। हाव। अरे तारकन जे छ, तारकन जे केरे जको जेरेज नाम, हाव, आत्मा। वा। तारकन जे छ केरी जुम, हो ना। ओरज नाम आत्मा। आत्मा। आणि ये आत्मान जते ताणी आपण परमात्मार भेट घालेवाळ छेनी। छेनी। वते ताणी मात्र आपणेन आपणो दिशा कळेवाळो। छे। ई दिशा कळे सारू सीता समजाई। समजाई। काह्याई पंढरी। आत्मा विठ्ठला। काह्याई पंढरी आत्मा विठ्ठला। वा, वा, वा। आत्मा पांडुरंग। छ, छ। अरे वोन समजाताणी वोन दकाळी। हा। जना मारे राम प्रभु दिव्य दृष्टी लागी। लागी, लागी। आणि लागी जेर बाद राम प्रभु काय गो? ते बापे राजा दशरथेरी। हा। तेरी विन सुरुवात। किदो। अब सेन बोलायला विचार सकच गुरुजीरो। सेन थोडी थोडी वेळ बोलायला सकच। आपण 20 सकच आहे। वजी बोलू। हा। हा, हा। 20 मिनिटाचं, हा। उद्दे। नाही भाऊ, बोला, बोला, बोला। हा, बोलू लागो। हा। बोलोच करना, बस बोलू लागो। बोलो, बोलो। मस्त आरोस। आचो, आचो। कोनी, अब चालेल, अब चालेल, अब रुके नाही अब। हा। हा। पाच कळीरो फूल मंगावा। ए हा। ओन रामा ये दाना चलावा। बोल भाई बोल। पाच कोमारो फूल मंगावा। बोल राम ये दाना लगावा रे। सीतार वाते पर खात्री करली, लक्ष्मणेन केल लगो, लक्ष्मणा। हा बा। एवढो काम समाळ। एवढी समाळ। तू एवढो काम समाळ। हा बा। आणि म छ जको मात्र के लागो। एवढी जाऊचू। बापेर कार्य सुरुवात करूचू। वा, वा, वा। कारण कार्य का सुरू करूचू केरो छ? कसे ना? उ जे फूल लागेवाळा होतो। हा बा। उ फूल वंदुरकन र कोनी। कोनी रे। वो फुले सारू। हा बा। राम प्रभु केंद्र लक्ष्मण, तू एवढो काम करला। आणि म एवढी म एवढी रो। करो। ते भागी सीता याडी रेगी। ए हा। ई दिरी वेळा जाय लागी। वा भाई वा। ओन ऋषीर वाट वता। कळीर फूल वना। आवगे, महाराज तमारे, अब साहेब तमारे तेरवीरे मुद्दे पर भजन मारो। हा। तेरवीरे मुद्दे पर मारो भजन। वा, वा। अब गुरुजी केवढी का बोले, मन काई लेणं देणं। छेनी, छेनी। पण मारो अब तेरवी पर। हा, ऊच केरो छु ना। हा। आणि अब एवढी ओढ जमेनी। जमेनी। अब आणू एवढी। जना। वा, वा। राम एवढी डगर गो छे। चले वा। सामग्री लाये सारू। हा वा। लक्ष्मण डगर गो एवढी फूल लाये सारू। लाये सारू। सीता याडी भगवान तेरे कन बेटी छे। हा वा। ब्राह्मण विधी करो छे। करो छे। परमेश्वरी के मनक्यार हातेती विधी हेरी छे। हा, वा, वा। वेळ निकळ जारी छे। वा, वा, वा। मुहूर्त निकळ जारो छे। निकळ गो, निकळ गो। अन तळमळ वेरी, तळमळ। हा, हे। वो तळमळे माई कच। काय ते? वो तळमळे माई कच। हा। नेणू मायरा। मायरा। नेणू मायरा। मायरा। वेळा निकळ जारी मारी। वा भाई वा, बोला, हे, हे, हे। सीता याडी घरो रोरी रा। मायरा। वा। सीता याडी रोय लाग। रोय, रोय। ऋषी केल लागो आंबर। हा। ऋषी केल लागो। हा, का? बाई, हो। राम बी आरो कोनी। कोनी आरो। लक्ष्मण बी आरो कोनी। कोनी आरो। वेळ निकळ जारी। हा ने। मुहूर्त डगर की जे लारती काई कर। काई करेवाळा छे? अब आपण बिगर मुहूर्ते परी वाया करे। करे जा, करे। करे जा कोनी। हा। जरा थांब नी। जरा थांब नी, केदरे जा कोनी। करे, करे। कना एका लगाडी नी, वाया पण लगाड दे रे। लगाड दे रे। वायान मुहूर्त छेनी, आपणे खाणं पिणं मुहूर्त छेनी। छेनी। पण जना मुहूर्ते पर काम येतो। हा। अब बी आपण मुहूर्त काढायचा। काढायचा। वेळ काढायचा। काढायचा। पण कनाई लगाडायचा। कनाई लगाडायचा, वेळे लगावानी। अतरीच वाते कमी छा आपण, बाकी सेवा ते बरोबर छा। वा, वा, वा। राम प्रभुर वाते ई मुहूर्त डगर जारी। हा। ऋषी केन लागो। क्यों, क्यों? सीता रोयन लागी। हा वा। शेवटी सीता। काय कच? शेवटी सीता। हा वा। वाळूर संपूर्ण सामुग्री बनाई, वाळूर रोज बनाई। वाळूरो याडी पिंड बनाई। ए हा। ऊ किदी गया नदी माई रे। मायरा। याडी हाईगाई किदी कोनी? कोनी किदी? गुरुजी, याडी हाईगाई किदी कोनी? हा। आणि वो वाळूरच पूर्ण बणाना किंवा जे पिंड करे होतो, जे सामग्री करे होती। हा, हा। महाराजन केले की महाराज, की? इदी कर। कर। ससरेर इदी करेर अधिकार छ के लागो महाराज। छ म। ससरेर काई काई मनक्यान इदी करेर अधिकार छेनी, बालाजी भिया। छ, छ। हा, काई काई मनक्यान अधिकार छेनी। छेनी। का केरो छु म एक वेळेस ना। हा। सोयराबाई। सोयराबाई। हा। ओर ससरेर पुन धोई। धोई, धोई। अनुज की भिया? हा। ससरेर पुन धोई। धोई। पुन धोण्याबरोबर ओळख लिदो, ओर ससरो आंधळो होतो। हा। पुन धोण्याबरोबर ओळख लिदो। ओळखो। काईच क्यो कोनी बेटान। हा। पाडनान बाजेपर सवार दिने। सवार दिने। सोगो। हा। अन सोगो जर बादेम केरो। क्यो? चोकोबा? हाव। चोकोबा? हाव। जी। वा। बा, काय हो जी? हा ना क्यो? मीठो दाग शब्द होतो। हा। बरा। आजे ताणी केलागो मार ढेकरो तू धोयो। धोयो, धोयो। मन आनंद वाटो। हाव ने। आज तोन काई कटाळो आगो, मारो ढेकरो तू धोयो कोनी। कोनी धोयो केलागो। ना केलागो बा, मज धोईचू केलागो। कोनी, कोनी। म धोईचू केन्या बरोबर आंगेती उत्तर दिनो। हाव। ए हे। कोनी। ई वारकरी धर्मेरो वंश छेनी केलागो। छेनी केलागो तू। लबाड जे बोलते हिये तो केलागो वारकरी धर्मेरो वंश छेनी। छे क्यो? हनु के दिनो। हाव। जना के बा, तोन काईतरी वाईट वाटिये, केन तोन क्यो कोनी केलागो, जे तार ढेकरो धोई जको तार बोडी। शाबाश। जना ऊ कच आंगेती। हाव। अरे जेन केलागो, ज्याने करून मार आयुष्य डगरगी, मार बापेर आयुष्य डगरगी, भगवानेर चिंतन करेर माई। हाव। हम लबाडी बोले कोनी। कोनी बोले। एक लबाड वात आवी केलागो, ई चूक नंबर 1। आणि दुसर वात, हाव। ई ढेकरो धोयेर अधिकार छ केलागो दी मनक्यान। दिये, दी। एक तो जन्म दिने जे बेटीन। बेटीन। नी तो आपणी धर्मपत्नी। वा। तिसरे मनक्यान अधिकारच छेनी। छेनी, छेनी। तो तू ओन धरायो का? हाव। जना ऊ बोडी धासन आन कच मामाजी। हाव। मामाजी। हाव। जे वेळान तार म ढेकरो धोई। धोई, धोई। जे वेळान तार बोडी कोनी हेती केलागो म। कोनी, कोनी। तार बोडी कोनी हेती। कोनी हेती। एक बेटी हेतानी धोईचू केलागो। वा। आणि बेटी पर तू रीस करेची काई? हानु केला। वो वेळेसेन ऊ के दिनो बेटा। हा। तू जे आवडा मारे ऊपर शब्द दिनी जी। हा। येरे सारू तारे पेटेन बेटा केतानी जन्मेन आयूं। आणि बेटा केन जन्मेन आन तार सेवा करीयूं, सेवा जम। करे। काई लागे छे शब्द दे? हा। काई लागे छे? अरे एक ससरेर विधी करे सारू। हा। देवेर वेळे पर आयो कोनी। तो? मालक वेळे पर आयो कोनी। कोनी आय। सामुग्री वाळीर तयार कीदी। कीदी, कीदी। पर जर खर सत्य जर हियूं। हा। तो मारो तपेचार आजे ताणी जो काही पुण्य कीदी हियूं। जो। ई पूर्ण लाग जाई चाय। वा। आणि मार ससरेर विधी पूर्ण हेई चाय। येन कच लेणु मायरा। मायरा। सीता यादी किदी पुण्यती। वा भाई वा, बोल। ससरो आयो तो ऊपर धीरे। मायरा। खरोज पिंडदान दिनी सीता। दिनी, दिनी। आणि राजा दशरथ स्वतः ताणी पिंडदान लिदो वदाड। हा। वदाडीती आपणे काकडा वाट देखा नी? देखे, देखे। इसे भानगड वदाडीतीच शिवाजी भाऊ। हा। वदाडीतीच। वदाडीतीच। बस उसे हेगो भानगड पार पडगो। पडगो, पडगो। अन राम आयो। आयो। राम आताणी केन लगो विधी। कुण किदो? हेगी। नु का? कुण किदो? हेड, मग केला लागो तार धर्मपत्नी किदी। शाबाश। आ धर्मपत्नी किदी पण इसे कोनी हेतो जो कुण किदी? कुण लाई? से लाई केलागो म से करना की। हा नो। काई छेन पुरावा? छे। ये तिन्ही छ केलागो। देख। इदे ई नंदी। हा। इदे ई गावडी। वा। आणि इदे ई कागला। हा नो। ये तिन्ही साक्षी छ, तिन्ही जण। साक्षी। लबाडी मत बोलो रा। ए वा भाई वा। नरकेम जाणो छे। लबाडी मत बोलो रे, नरकेम जाणो छे। लबाडी मत बोलो रा। नरकेम जाणो छे। वदाड राम क्यो? क्यो? लबाड मत बोलो रे। मत बोलो, मत बोलो। नरकेम जाणो छे। वाह, वाह। लबाड मत बोलो रे। नरकेम जाणो छे। नरकेम जाणो। वस्य मनक्यान विधी करे कराय मनक्यान नरकेम घालो राम। हा नो। आजे ताणी नरकेम डुबरे। छे, छे। तो आपण जर लबाड काम कर्या तो आपण सुद्धा नरकेम जावाओ छे। हा। हा। पाची पेटी तेल लाई कोनी बेटा ग? पाची पेटी तेल लाई। हा। काई वस तेल लाई ती? को तोन मालम। काई वस तेल लाई ती? वाह। तेल लाय तो काई वच? देवेन तेल लाय तो। पूछरोच तू खबर। फक्त कोई तो एक केज ना लियायचो, तो वो मारो काई अनुभव? छे ने। एक बात। वा। दुसर बात कुछ। हा। ये भाई उंदरो कतरा खर्च सारी तो तम पांची भेने, दोई भाई रो। वो काय सारी? दोई का पेला, हा। कपडा करेरो काम छेनी। छेनी। न कितो चालस कपडा। हा। सासरवाडी वाळा छे काई? लारे कोनी सासरवाडी काई करी? मोठे पडी गेस काई? ये जमाय सुधरतो भला आवच। येन दो। भूको छी। अब तमार तांडेम छोरी दे म्हणजे रशिया के बॅकग्राऊंड मालूम है तुम्ही। तुम्ही बनारस एवढी पण मास्तर चुके जाणे। हा, हा। का केरो छू? वा, वा। भेने जे छो पांची। वा रे वा। नावीरो खर्चा देणो। हा वा। नावी जेवत मातो करज नी। ओरो। ओरो खर्चा देणो। वा। तेल लगावणो। वा, वा। अन तीसरो काम। आजी कोणसो? परबाती। हा वा। ई जे गंगार माई व्हावेरो छे। हा। ई काम जमाईरो छे, जमाईरो छे। केताणी भजन केरो छी। लबाडी मता बोला। बोल, बोल। कोण काई केरी गावडी बिचारी। सराप मत दे। मत बोलो रा। सीता याडी केरी छे। वाह। सीता याडी केरी छे। केरी, केरी। राम। राम। हे प्रभु। हा। मन श्राप दे। दे पण ओवडी मत जो। मन श्राप दे। एवढी। बिचारी गावडी काई कीधी तो? काई कीधी केरी? गावडीन का श्राप देरो छी? हा वे। पेलो श्राप गावडीन देना को राम। देना को राम। दुसर के दिनो? काई क्यो? ओ नदीन। हा वे। ए नदी। ए नदी। ए नदी। ए। तार आयुष्य लागो तू सुकरी, सुक जा। अरे। आज भी जान देखो, उ नदी आज भी सुक छ। सुक छ, सुक। कन्नाई जाओ, वरसाळेम जाओ, सियाळेम जाओ, उन्हाळेम जाओ, कन्नाई जाओ। सुकच पडी छु। सुकच छे। वाह। खरंच छ खोट केताणी प्रत्यक्ष जाना आया। जाय आय। तिन्ही जाना आय जाओ। जान देखना आय। सासीच नदी। हा। ऊपर पाणी छे। हा, हेट छे। हेट पाणी छे। वाह। पण गह्या नदी जतरी मानच छे। ओतरी पुरी। ओतरी नदी मात्र कायम सुक छे, कायम सुक। काई केरो भजन? हाय। लबाडी मता बोल। लबाडी मता बोला रा। ए कागलाल। ए बाबा। राम दिनो सराप। बोल, बोल। सीता माता रामेन हात जोडरी छे। ए बोल भाई, बोल, बोल। अरे माई तारो बाप। मत बोला रा। गावडीन श्राप देना को जेर बदले माई पुरावा मांगे लाग सीता। हा। अबेरी आपणी बाई पुरावा मांगे नी गुरुजी। मांगे नी। जरा पुरावा मांगे तो तम मेल दो। ये भी राम असेच छे नी। हा। ये राम काई सुते। हानु कने की। सीता केन लगी की यार पुरावा द। द। शाप दिनो जको पुरावा द। हा। ना लारेरो पुरावा दिनो। दिनो। लबाड बोली ती नी गावडी। हा। वतेरो पुरावा दिनो। दिनो, दिनो। वजे एक लबाडी बोली ती नी गावडी। हा। इंद्रेर माई कारणेर वेळेस न वतेरो पुरावा दिनो। दिनो, दिनो। मान्यच के लागो। हा। ये बिचारेन कशेन? येन कशेन के लागो? ई कागला जेन केरे छा। हा। ये कागलारे वंशेर माई मनक्या आपण जे लारे पित्र जगगे जको डोकरा जैसा आपण। हा। वो रुपये मातानी खावच कच। हा ने। अन वोन का श्राप दिलो छी? वोन कशेन दिनो क्यो? जना से राम प्रभु। हा। वरोई पुरावा दच, वरोई। दहे। येरे सारू। हा बा। हमारो भाई। वाह। बालाजी सेठ, वो हंदेकेरी रहिवासी, वो भाई तर्फेती सुद्धा 51 रुपया पारितोषिक, आप भजन मंडळ हार्दिक अभिनंदन करा। सेवालाल भगवान की जय। कोवलजी। बाबा। हे सुवांगो बोलरी जी। बोल भाई बोल। कोवलजी। सुवांगो बोलरी जी। कोवलजी। सुवांगो बोलरी जी। कोवलजी सुहांगो बोलरी छी। हा। कागला न कोवल दोई सारखीच। सारखी, सारखी। हा। अब देखो न तम, दोई साळा बनोई सारखेच छा। सारखेच छा। हमार माई दोई फरक छेनी। कोनी, ऊ जरा जाडो छ। दोई बाटी मुंडे सामुतीच खावाचा। कोनी। काई मास्तर चिकन लारती खावच काई? काई नी, काई। खास खास करन सासराणी को तो लारती बी खावच। अब ही बात काई लबाडी करू छु काई? कोनी, कोनी। वा। कोवलजी। कोवलजी। मारो राम रे। ए वा भाई वा भाई वा। ए हे। ओ कागला ना भांडारो जी। ओ लाजी। आजो आगा बोलारी जी। आजो आगा बोलारी जी। मत भांडणी। कोनी, आप दुसऱ्यान कच, दुसऱ्यान काढो करो। 20 मिनिट झाली। ओर पेटे माई तोन बोलायेर छेनी, तू का माय जबरी तीन बोल बोल बोल। हा। ओ वैलाजी। आगा बोलारी जी। ओ वैलाजी। आगा बोलारी जी। जना कागलारो पुरावा मांगी। मानो, मानो। सीता देवी कागलारो पुरावा मांगी, कागलान का केलागो। हा। जना कागलार बी तीन बार चुके मेली। तीन बार। एक बार वनेर माई तू इंद्रा खांदे पर बेटो। हा। एक बार केलागो इंद्र रूप लेतानी आणि टांगे टोच मारो। मारो, मारो। आणि एक बार केलागो तार माथे पर बेटो। वा। ये तिन्ही बार पुरावा देनाको। देनाको राम। केतानी कागलान श्राप। ठीक छे, वा। चाल। हेगो। हेगो, ये दोईन हेगो बरोबर। हा, पण ये ना। ये गंगान श्राप का दिनो? गंगान का जन दिनो। तम नानक्या ती मोठे। ए हा। गणाय साधू संतर कुणासो आयो छे पंत। तम नानक्या ती मोठे, संतर कुणासो आयो छे पंत। नानक्या ती मोठे। संतर कुणासो छे पंत। आता भजनेर बोल कुणस? हा, वा। तम नानक्या ती मोठे बणगे साधू संत रे, कुणसो आयो छ पंत। वा, वा, वा। पंत कुणसो आपणो? कुणसो पंत? हा। हा। पंत, पंत। पंत, पंत। पंत छे नी? होतच। आता छे। नोकरी छे तो छे, पण मग शिक्षक छु। पिसा दकाळच कस कस बेस। हा? नी तो दकाळ। पंत जाय। हा, हा। अरे शिक्षण हे सारू, शिक्षक हे सारू, पेन चाय खिसे। पेन चाय। सकाळी ते कोर खिसे। लबाडी कोनी मग कुणसी वात? हा। हा। केर कोट मांगला आज कोण कधी ती पाळला आज कोण हात जोडून मग कोट वाळो होते। हा। हालू थोडी जमत। जमीन। जमीन, जमीन। सगळा पिसा देन नेवण लागेल। तम नानक्या ती मोठे। तम नानक्या ती मोठे। साधू संत रे पगे उंबर। वा भाई वा भाई वा। बोल, बोल। सदा मातो रेणु रे हमारे। केताणी साधु संत कुणसो आयो पंथ। हा। तम से साधु संत छो। छो, छो। तरी मारा आज साळो विये, तरी आज साळो विये, हासे सारू साळो विये। हा। पण एक संत छ। संत छ, संत। ओरे सदा पगे पर मारो मातो रेणु। वाह। आणि तमारो शेरो आशीर्वाद मन रेणु जना मार नाम संत। वाह। अन जर अबू काई मत कर, मत कर। जा, अबू काई करे भान करे नी। तो जेरे सारू, हा। से बेटे जको साधु संत तमारे माही जना मन भजनेर वेळ दिने आणि शेरे प्रेमेती मन जरा वेळ देताणी भजन कराय। वाह। जेरे बदल तमारे शेरे पगे पर मातो मेलू छू। हानुज प्रेमेरे, लोभेरे, लाडेती आपणो भजन चालतो रेणो। एकेर एकेर जीव न दुखावणो, हा। चालणो, येरज नाम छ भजन। वाह। आणि एकेर एक जे जीव दुखाते हे तो ई भजन नव्हे। छेनी, छेनी। ई भजन नव्हे। हा। हानु केताणीन, अब सीता याडी जे लास्टेर किदी वो गंगान बाई, गंगानी कुणसो सराप हेती? वाह। तो गंगान सुद्धा तीन सरापे। तीन। हं। एक सराप पहिली, हा। अहिल्या छोरीन जे वेळेसेन इंद्रेर शापेमुळे हांगोळीन जातो तो, हा। जना वत हांगोळी कराली ती। वत। केताणी ऊ एक शाप र वन। वाह। आणि दुसर एक शाप र, हाजी। भुलागी जू मन कुणसो काई को, अब हा, देख लिया आव जाय, आव जाय। खरोच भुलागी जी ईमानदारी वा। हा। आणि तिसर शाप आज के लागो, हा। म छेनी तो बी का करलिदी? हानु केन। केताणी ऊ एक असे तिन्ही तिन्ही पुरावा देताणी, वाह। वो जागे पर्या राजा दशरथेरी विधी गह्या नंदीरे उपर्या आपणो राम, सीता, हा। लक्ष्मण, वाह। ये तिन्ही रे हातेती पडगी जको विधी आजेताणी चालरी छ। चालरी, चालरी। आणि येन पुरावा देन साधु संत चलेगे जको म शब्द तमारे मुंडाग बोल दिनो। वाह। ये शब्देर माई कम जादा हुन तमारो बेटा केताणी, तमारो एक पांगेरो भक्त केताणी मन स्वीकार लियो आस अपेक्षा करू छू। कारण म केरो जको शब्द ये के हम केतो नी गुरुजी। काई नी, काई नी। जेरो जेरो अभ्यास वेगवेगळो छ। हा। जेर जेरी पुस्तके वेगवेगळी छ। वेगळी, वेगळी। तमारे अनुसार, तमारे विचार अनुसार तम बोलियो। वाह। आणि तमारो शब्द म सांभळन वजी कतरी वो शब्देरो वापर करियो। वाह, वाह। आस अपेक्षा करन आतच कार्यक्रम थांबू छू। हा। सेवालाल भगवान की जय। ए ज्ञानो मामा बोले रे तुकाराम। बाबा। ओ ज्ञानो मामा बोले रे तुकाराम। मामा बोले रे तुकाराम। ए ज्ञानो मामा बोले रे तुकाराम। मामा बोले रे तुकाराम। ज्ञानो मामा बोले रे तुकाराम। तुकाराम, तुकाराम।